पूजा पाठ हो गइल? हां कले ने। हां हां ई बताओ हाँ। खाली पूजा होत रही? त का करी बताई? हां हां का करी? अच्छा ई बात कि आज तारा से एगो हमर बात के फैसला हो गए। कहीं हां हां ई पहले बताओ कि तू हमरा से प्यार करलू कि शंकर जी से? हम दोनों जानी से करे ना ई हम नहीं ई जानत। कहे ई हम जानल चाहता नहीं कि तू हमरा से करलू कि शंकर जी से? हम शंकर भगवान पूजा के नेह लगैले बनी अच्छा। तरुरा बेधा काहे डालत तनी बेटा हम नहीं डाल। काहे ना हम तो नहीं जानल चाहता कि तू केकरा से प्यार करलू। जा तने पूजा करे शंकर भगवान के पूजा करे। अरे कौन फूल फूले लहवाला हिरे कौन फूलवा रात सजले हो हे मैया हो कौन फूलवा लो हिरे कौन फूलवा रात सजले हो हे मैया हो कौन फूलवा रहे लो भाई हो सेवा खवा राउ रे बाटे रापुरा में सुननी गे माई सोने के सिवा लगे माई सोने के सिवा लगे माई ओरिए ओरिए लटकल बाटे गे मनसा गे माई ओरिए ओरिए लटकल बाटे गे मन आशा पगे अरे ओ त शिवा के भाग जगल सिरहाना लोटे सा पगे माई ओ त शिवा के भाग सिरहाना लोटे सा अरे ओरिए ओरिए लटकल बाटे गेहूं नासा पगे का जाने रहले का जाने काने चल देले हमरा त पते ना चल ओकरा खोजत तबे से तबाह भइल बा। का जाने किने बोलिए किने ना इहे त पता ना चल कहियो कि ना जाए कि हम हेने कइल बनी। ए मंगरू बा अरे हमर मगु के देखलू हा दीदी तो शिवाला के पूजा करे गई ना। हां जा थे वही जे कतना ही पूजा पाठ करले हमरा त समझे में ना आवे कतना पूजा पाठ करले किने ना आज रोका आज फैसले होके रही ओकरा से कि का करी का ना कतना पूजा करले बाप रे बाप एकदम अगरबत्ती सलाई मोमबत्ती सब भारत अगरबत्ती सलाई घी किनत हमारा अंत आ गइल बा आ ई रोज खाली पूजा मोरा चलले उतारी पूजा पाठ हो गइल? हां कले ने। हां हां ई बताओ खाली पूजा होत रही? त का करी बताई? हां हां का करी? अच्छा ई बात कि आज तारा से एगो हमर बात के फैसला हो गए। कहीं हां हां ई पहले बताओ कि तू हमरा से प्यार करलू कि शंकर जी से? हम दोनों जानी से करे ना ई हम नहीं ई जानल। कहे ई हम जानल चाहता नहीं कि तू हमरा से करलू कि शंकर जी से? हम शंकर भगवान पूजा के नेह लगैले बनी अच्छा। तरुरा बेधा काहे डालत तनी बेटा हम नहीं डाला। काहे ना हम इहे जानल चाहता नहीं आज इहे फैसला हो के रही समझ में आई कि तू हमरा से प्यार करलू कि शंकर जी से प्यार करलू हम अतने जानल चाहता नहीं। देखी हाला गुदाल मत करी हां पहले रौरा से तब माने शंकर भगवान पहले रौरा बानी शंकर भगवान तबे न उनकर हम पूजाई नि रौरा भी आइनी तबे न पूजाई नि पहले बताओ तारा ई पूछलू हम कोनो आदमी से हाँ। हम कबे मैं महाला घूम के खोज के आ भूख कबे से हमार लागल बा आ तारा के मैं महाला खोज चलता चली। नहीं आ तू हे जे शंकर जी भी चली कइले बारू रोज के रोज आदत धरा गेल बा चली आदत धरा के रोज के रोज पीछे पीछे पूजा में बेधा डाले आवे हम तनी पूजा में कुछ नहीं के बेटा डालो का हाल जवानी कहां से पूजा पाठ के ना पहले काहे देख ला पहले पढ़ल लिखल बारू कि ना? काय पढ़ लिखल नहीं थी हाँ? पहले एगो तारा के बात बता देता नहीं हां कह पढ़ल बारू? हां बोली पहले देख क लिखल बानू हाँ। आ तब ख हां हैं हाँ। पहले कमैबू हाँ। आ तबे खइबू हैं तब पूजा पाठ छोड़ दी रौरा चलते ना हम ई नहीं कहत कि तू पूजा हाँ। पाठ छोड़ दो माने बेधा डालत तनी सुन ले बात तारा के सिखा देता है हाँ। पहले आत्मा के संतुष्टि मिल जाइनु तबे परमात्मा बाणे तोरा हमरा पीछे पीछे आगे नहीं है जा माने मंदिर तक ले जोए खाती और घरे सब कोई बाटे माने हम ही देखते हम थे आत्मा के जब हमर से संतुष्टि नहीं के हम परमात्मा के काहे कथि खोजे जाई तो का है हैं घर आदमी ना रहे अब हम भूखे तड़पड़ाता नहीं है तू कहता कि घरवा आदमी ना रहे कहे कोनो घरवा बाड़ी सा तो कहां चल गई से घर से नहीं की सकता घरवा रोटी सताई हम हे जे तारा तू आज बहे जा तक ले पूजा पाठ करत नहीं माने तोहर लोग खातिर हो बेटा खातिर मर्द खातिर सब खातिर पूजा करते अरे तो हम तारा से ई कहता कि हाँ? पूजा पाठ खराब पड़ुए हाँ। पहले हमारा पहले कहनी नु कि पहले आत्मा तबे परमात्मा खाली खाए खाए बउआइत रहे तनी जी काहे बउआइत ना पेरले बनी पेरले बानी हम हैं हैं खाए खाए बउआइत रहे तनी पूजा पाठ करत तनी तो यही से
हम के तारा से कहता नहीं कि पहले हम कि पहले शंकर जी। ठीक बा रौरे बानी पहले हाँ? त का मतलब है का पूजा पाठ छोड़ दी हम पूजा पाठ तारा के छोड़ कहनी हां। काहे ना हे पूजा करत करत है शंकर भगवान का मंदिर तरागनी बताई त तनी तो खोजत हम तारा के नहीं। पहले कौन के नाम भेजे बर रही माने हम आगे नहीं तो खराब कर देनी। खराब को चुला बाकी जत 10 आदमी के समाज में हमरा के त बेइज्जती कइले बनी बेइज्जत नहीं की करा। काची नहीं करतनी बेइज्जती हो गई। काची न गई पूजा का कहिन सकते यार ओकर मर्दा पूजा करे खातिर बोलत है पेट खातिर मरत हती सा आई 12 बज गई ला तारा हाँ। ये नहीं के बुझात कि पेट आ त 12 बज गई त आदमी तनी 1 घंटा तनी सुनो ओकर वेट करेला तनी हां तनी आई तब माने दी खाए के ई माने कोनो मतलब ना भइल हमारी सब इज्जत घोर में मिला दे पूजा पाठे एकदम मिला के ध दे। ये तो तू लोग के कहल बड़ुए। कौची कहल बा कहल बड़ुए। का कहिए सब का रे ओकर मर्दा पेटे खातिर मरले चलो पूजा घरे। खातिर ना मरले जब 1 बज गइल आ जे खाए के बेरा हो गइल तो कहत आलू कि पेटे खातिर मरता तो इहो मान खाइलो गुनाह है बड़ुए। गुनाह है शंकर बाटे जी से ये कहियो कि खाइलो गुनाह हम भूखे पेटे तारा के जिंदगी भर पूजा कर। अरे त पूजा पाठ कोई कोनो खराब बात ना ह जाननी हाँ। रोड़ा खाली मुंह चलावत रहत नहीं मुंह हम आदत हो गइल बा चलाइबा। चलावे के हाँ। आज से ना शुरू से आदत बजैया से आइनी तहिया से रोड़ा खाली खाए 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 कइले